भव सागर ले पार होही भैया हो। जैसे राम कथा पहली बताए हंव कि अथाह सागर हे, जैसे एक समुद्र हे, अगर समुद्र ले एक बाल्टी पानी निकाल देबो तो समुद्र ला प्रभाव पड़ने वाला नहीं हे, वैसने रामायण के कथा हे। अउ मैं एक बात बतला दंव आप मन ला, अउ मैं तो ओतका बड़ा व्याख्याकार नहीं हंव भैया, छोटे मोटे व्याख्याकार हंव। मोला जस गीत अउ फाग गीत के सिंगर के नाम से जाने जाथे। आप मन यूट्यूब में सर्च मार के देख सकथव, टोमन वर्मा के नाम से सर्च करहू तो मैं ओनली यानी जस गीत ही सुने बर मिलही, जस गीत, फाग गीत। रामायण के कथा कहत मोला 2-3 साल होए हे, अउ वास्तव में जो कथा हे भगवान के, वो कथा ला बड़े-बड़े वक्ता जो हे नहीं कह सके भैया। कथा जो हे अपरंपार हे। ऐसे-ऐसे पुराण हे कि कथा ला सुनबे ना तो समझ में घलो नहीं आवय। कई ठन कथा में का हे, गाना सुने बर मिलथे, पार्वती ला खागे बघवा, भील अउ भीलनिन के कथा हे। बड़ा विचित्र लागथे कि पार्वती ला कैसे खाइस होही बघवा ह, लगथे नहीं, लेकिन पुराण में लिखा हे। कई जगह ऐसे सुने बर मिलथे कि काली माई हा राम ला मारे हे कथे, सॉरी, रावण ला मारे कथे। काली माई हा रावण ला मारे बोलथे। रावण ला कोन मारे हे? राम हा मारे हे, जानथन हमन। लेकिन काली माई पुराण मन में आथे वैसे। आओ कथा के पावन प्रसंग। हनुमान तहि पर साकर, पुनि कीन्हा प्रणाम। राम काजु कीन्हे बिनु, मोहि कहाँ विश्राम। हनुमान जी के ऐसे भक्त, हनुमान जी महाराज, जेहा राम के काज करे बर निकले हे, कहाँ? लंका जाए बर। काबर जात हे? माता सीता के पता लगाए बर। आज हनुमान जी महाराज हा कहत हे कि मैं राम के कार्य करे बर जात हंव प्रभु जी, अउ राम के कार्य ला करके आहूं, तभे मैं विश्राम करहूं। आज देखो, कतका बड़े हनुमान जी महाराज काम करे बर जात हे। आज कोनो लइका ला बोल देबे नहीं, अपन घर के बेटा ले ही बोल देबे, जा तो बेटा, वो गाय ला बांध दे रे, पानी पसिया दे दे बेटा, वो गाय ह प्यासा होही रे, खेत खार ले आए हे। नहीं पापा, मैं ह तो क्रिकेट खेले बर जाहूं गा, मोर कन समय नहीं हे, क्रिकेट खेल के आहूं, जात हंव, नहीं तो मैं पिक्चर देखे बर जाहूं गा। छत्तीसगढ़ी पिक्चर लगे अनुज शर्मा के, वही ला देखे बर जाहूं गा। हमला सीख ये देथे कि आज हनुमान जी महाराज कैसे याने राम के कार्य करे बर निकल गए हे। काबर? वो शांति पाए बर निकल गए हे। जैसे आप मन बैठे हो नहीं, कथा सुनत हव, त शांति पाए बर बैठे हव। राम कथा सुने ले शांति मिलथे। अब ओला श्रोता कैसे सुनथे, ओकरे ऊपर डिपेंड करथे, है नहीं? आओ प्यारा सा भजन, ओकर बाद राम कथा में यात्रा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। मानस बगिया महक उठे।